सेठी क्या अच्छा एड़ी क्या सा कौन है जुवती कौन है जुवती अरे देखिली तो गोटे राजकुमार पर देखा जाऊज तुमको टिके लाज ना एटा पर झिया पेले मन गाधे बस्ता ना एटा कोन पाय आसीच बैठे को जलपान निमंते आसीथिली जलपान निमंते तुम ना जण जण चली आस आ जलपान अरे बाबा मत विश्वास कर मु तुमको केबे देखिछि ना तमे मत केबे देखिछ जी तमे मिछ कहछ बोली कहछ ए तुम आखि कोन देखा जाउनी ए को झिया समस्त झिया पिला मन जेते बेले मृत्यु और जीवन प्रश्न उठे से बेले झील कि पुरुष देखा जाए ना और जदि अल्प समय मध्य जलपान न करते निश्चय मोर मृत्यु हो जाता तेणु मुझे चली आसली झरणा कूलक मुझे जानी नी तुम मैंने स्नान करुच बोली और विश्वास रख मुझेमिका पुरुष नुह जो पुरुष कि गाधोवा समय देखुवा पुरुष मरे रख मुझे किसी भूल काम करनी मुझे केवल जलपान ही कर हाँ मुझे सत कहूँ ठीक अच्छे ये बोल मैंने हेलो अपा शिविर कहते किसी देखी नहीं बोलिलो से पानी पी पाए आसी अले अपा हाँ शिविर मिछ कहथिबे ई जदि सभी से देखी दे जंदी ताले हमें अब कोन करि परबो ता भी सत कहूछ ई कोन करबा अले अपा हाँ आम तो शिविर को प्रथम थर आम राज्य देखिछु हेले प्रथम तांको परिचय बुझने वालो परिचय तुम ठीक कहिछ हेली बीर आगर तो आपन के देखि नथिनो आपन को परिचय दे परिबो परिचय हाँ प्रथम आपण परिचय मत दियंतु तापर जाई मो परिचय देवी मो परिचय देबे ठीक अछि सुन जा परिचय मोर हे बीर आम राज्य होछि मणिपुर हाँ हाँ आम पितांग नाम होछि विक्रम सेन मो मातांग नाम होछि सुकांती मो नाम होछि तुलसी तांग नाम संजू मंजू प्रिया आउ से प्रीति यही तुम सान भौणी प्रीति ए ना ए पुरुष मान देखी भारी भारी चमकुची म ए ता बयस बोधे 16-17 हेथिबो ए तमे मो भौणी विषय में काई कहछ मु जहा देखिली ताहा कहली ता माने तमे या देखि पापा आसीथिले टिकु ना ना हेले आपन को परिचय मो परिचय सुनिबो ताले तुम नाम होची तुलसी ना हां और तुम राज्य होची मणिपुर तेबे ठीक अछि श्रवण कर मोर परिचय हां जेमिति मु पुनर्बार कहबा को न पड़े मन दे सुन परिचय मोरा सूर्य प्रताप राजांक सुकुमारा मलय वीरा नाम मोहरा मन दे सुन परिचय मोर सूर्यप्रताप राजांक सुकुमार मन दे सुन परिचय मोर सूर्यप्रताप राजांक सुकुमार मलय वीरा नाम मोहरा सिंहगढ़ रे अति मो घरा
तापर सुनिबा हाँ आसीथिली कानने बड़ा व्रत अनुसंधाने शुणी नारी कंठ कन्नरे आसिली लो तुम पाखरे आसीथिली यही कानने बड़ा व्रत अनुसंधाने शुणी नारी कंठ कन्नरे आसिली लो तुम पाखरे तुमको पाइन आनंद मन तुमको पाइन आनंद मन भितरे अस्मिना भितरे अस्मिना हरे रचना शुणिल तो युवती परिचय मोहर हाँ हाँ ताले तुम नाम हूँ मलया हाँ हाँ बहुत सुंदर ना तो तुम नाम जमीती ठीक देखा भी तुम सेमती तुम सत कहूच हाँ हेले वीर हाँ आपण परिचय तो आम पाई सारी हाँ आम परिचय मत आपण पाई सारी एबे आम आसुचु कहीं एते शीघ्र कहीं चली जीव जे कौन लगी मु किछि कहिबार थिला आम किसी शुणा नहीं आम आसुचु रही जाओ तुलसी आज जदि कहि परिबिनी होय तो जीवन रे केबे मध्य कहि परिबिनी काहे कि ना तम सहित तो एमिति बारंबार मो सहित देखा हबनी ना हाँ ठीक अच्छे जहाँ कही पार्जी शीघ्र शीघ्र कह हेले कहिबा पूर्व मोर छोट अनुरोध थिला सुनिबा कौन तुम चारि भौणी को से पाखरे थिबा कदम्बमूला गछरे किछि समय से माने अपेक्षा करबी मु जहाँ भी कहबी तुमको एकांतरे कहबाकू चाहे और मो अनुरोध रक्षा करि परिबो ठीक अच्छे हौ ये बोल माने जान प्रथम कथा है से फिर ना जमी झील फिल्म राजी जानती ना सेमती राजी जाऊँगी आ जान सतरे आ जान तुम मान ना से गच मुझे रही कहते ता तो सुनी सारी आमे ता सुनी सारी शुणी जान तो शुणी ना मत हस मार आ जान तुम मान से गच मुझे रही कहते आ मत ये रही कहते सतरजी माँ हेले बोलो मत तो डर मानुची हेले जी माँ हाँ तुमको ना डर जमार भी दरकार नाई कहीं तुम जानी आम चारि भौणी हूँ तुम सहित अच्छु से ना तुमको डर जमार भी नाई हेले जी माँ हाँ आजिकल पुआ मैंने ना जमार भी भल नुहति माँ तमें ना ता सहित देखी जाए कि कथा पड़ो जी माँ तेबी ठीक अच्छे बोला सतरजी माँ हाँ ये तुम मन कुआड़े जीवनी नाई बाबा नाई आम कुआड़े भी जीवनी अरे अपा हाँ से वीर किछि कौन कहबे ना सब कथा हम कहि नबा हैला तेबी ठीक अच्छे जदि न कहछ कौन हबा जाने छ ना ना लो से जहाँ कहबी ना मत तुम मन गोटी गोटी के सब कहबी जमार नहीं जीवनी हां एबे थट्टा करथिलो एबे तो सतरे कथा हेबनी हैला नहीं माँ सिमित देवा को देबीनी ताले अपा हाँ ठीक अच्छे ताहले आम से गच तले आम बसीचु तुमार जदि किछि हे जाए ताहले आमको डाक नहीं दे बोलो छी माँ हाँ हाँ देखो फिर हाँ मो सखी मन तो चली गलनी कौन कहबार कुह कहबी ते मन ध्यान दे शुण जन्म काल एडे बड़ हेली एमिति सुंदरी देखी नथी
आज जिते प्रथम थर पर देखी ए हृदय भितर मुझे तुमको जगह दे सारी माने मु तुम सहित दुख बांटा चाहे प्रिया दुख बांटा चाहे कहवाक गले मु प्रथम देखार मने मने तुमको भल पाई सारी मु तुमको भल पाऊँ ना ना तुम ना भूल कहूच मु ठीक कहूँ देख वीर हाँ तुमर मोर ये किसी समय देखार एमती हठात भल पाइबा ये किसी समय मध्य ही तुम्हें मो मन को किणी नहीं सारी ये प्रथम देखार मु तुमको भल पाई सारी देख वीर तुम सेमती कहना मु तुमको भल पाई पार्बनी तुम फेरी जाओ तुम्हें जदि मत एमती प्रथम देखार परख करदेव ताहले मु केमिति तुम बिना बंचबी ई आगर जेमिति बंचुतिला सेमिति बंचुतिलो हेले आगर मु तुमको देखि नथिल ना मते प्रेम जरा घारु नथिला एबे देखला बेरठू सयने सपने सबुठी खाली तमे ही तमे देखो तुम एटा समझ करी चली जा ये प्राण प्रिय मोरा न कर मते पर ए भल पाई मते करिनिय निजरा थरे मलय को प्रेम करके देख तापर जानिब ए मलयर प्रेम केते मीठा मते दरकार नहीं हेले मते दरकार अछिलो ए प्राण प्रिय मोर नगर मते पर ए भल पाई मते करिनिय निजरा आसग मोर पासी प्रिया आसग मोर पासी प्रिया पासे आसी तमे बस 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 आसग मोर पासी प्रिया पासे आसी तमे बस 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 आसग मोर पासी प्रिया पासे आसी तमे बस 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 केमिति करछि मु पर भल पाउछि अरे जे बेठारु तते मु प्रथमे देखिला बेलठु मु भल पाई गली तुम आरंभ तुम शेष तो पाखरे अटक जीवन डाक ए प्राण प्रिय मोर न कर मते कर ए भल पाई मते करिनिय निजर कण आसीबनी ना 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 कण नाम ए सतरे तुम ना गोटे पागल मु तमरी पाई ही पागल तमे ही मते पागल कर दे छलो तम प्रेम रे मु पागल तुम सत्य कहूच आसग मोर पास प्रिया आसग मोर पास प्रिया पासे आसी तमे बस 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 आसग मोर पास प्रिया पासे आसी तमे बस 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 आसग मोर पास प्रिया पासे आसी तमे बस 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 आसमा केमिति मीठा लागुछिलो केमिति मीठा लागुछि जेमिति लागुछि ए देखो हां मु तुमको बुझाई कहूछि तुम जिति चेष्टा कले मत ए तुलसी ना कि भी तमर हेबनी काहे की फेरी जा हे
जमारू नुह कहीं तुम पर एमती सुंदरी को छाड़ी जा ये बड़ एत बोका नुह जे चली जीव लो बोकान हाँ हाँ फेरी जा हे विदेशी वीरा फेरी जा हे विदेशी वीरा तुम्हें नुहे मारा मुनु हाई तुम्हें नुहे मारा मुनु हाई ये कहला मु तुमको भल पाऊँ कहला मु भल पाऊँ सुनिला तुम जिते चढ़ गल मु तुमर की बेबीनी हेले मु बुझी पारनी तुम मते काहे की भल पाउन मु कोन देखिबा को सुंदर ना मु गरीब घर रे जन्म करिछि तुम मते भल पाउन लो ई मु सेटा कहनी ताहले हेले मु तुमको भल पाई परबिनी माने पाई परबिनी जाओ भाभी चिंती निष्पत्ति नेउछ तो समय चाली गला परे अनेक लोक सही समय को खोजंती हेले समय केबे फेरी आसे ना काहे की ना समय सदा सर्वदा गतिशील तेणुक मन ध्यान दे भावी चिंती निष्पत्ति नियलो परे जदि ए मर्डर प्रेम जिते खोजिले मध्य केबे पाई पारिबनी बहुत ही गला मो हेलो कणेला मु मध्य गोटे राजपुत्र है गोटे सुंदरी झिया बोली तुमको एते भल पाउछि एते भल पाउछि एते बुझेली जे तुम जमारू बुझे पारुन हेले मन रख मु गोटे एमिति मनीष जो जिनिस थरे चाहिए ताहा निश्चय प्राप्त कर रखी आज पर्यंत जहाँ भी चाहिए सब जिनिस मु प्राप्त करिछि आज तुमको आज जदि मु तुमको भल पाउछि तुमको प्राप्त करि ना पारे तुम पाई मु आत्महत्या करदेवी प्रिया आत्महत्या करदेवी आत्महत्या करदेवी के मना गला नहीं नहीं तुमको के मना गला जाओ ना जीवित जाओ ताहले जाउछि जाओ आहो से बाटा देखि जीव धन्य प्रभु जगन्नाथ केमिति गढ़ीछ एमिति मनीष जो मनीष की
आत्महत्या करने रास्ता देखई दूँ आजिकल जदि अजना मनीष भी जदि रास्ता पाखे आत्महत्या करुए मनीषटीए बोली अजना लोक को लोके उद्धार करती हेले मुझे एत भल पाऊँगी से मत कहूँ ये रास्ता दे तुम जा आत्महत्या कर धन्य चका आखि धन्य तुम लीला यार शरीर मध्य हृदय अच्छी ना पथर ठीक अच्छे तुलसी जाऊँगी प्रिया से गछ बड़ को विष पी आत्महत्या करदेवी लो आत्महत्या करदेवी जाऊँगी जाऊँगी हो जाऊँगी संजू मंजू प्रिया प्रीति कोटे से शीघ्र आसा जोर काहे कि चिल्लो छजे काहे कि चिल्लो जी हां ए शिविर कोन कहले तमन से कोन कहला जे ए जोर जोर कि चिल्लो छ ए शिविर ना कोन मते पाला पाउचंती अले तार तो भला कथा माँ सेटा केमती भल कथा जी तमन तो जानिछ चंदन को भल पाउची आ तांको केमती भल पाइबी ता भी सत कहूछ हेले अपा तापर कौन है तापरी हाँ सीधी बोले मत भल पाए कहले मुझे सीधा सीधा मना करदेली तापर आ मु मना कला पर कहले तुम जदि मत भल पाइबनी मु तुम विष खाइबी बोली कहले हेले अपा तुम तो से बिरो कौन कहल मुझे तुम मले केते जेले केते मोर किसी जीवन कही विदाय करदेली ए माँ अले अपा से बिरो जब मरी जीवे ना भूत प्रथम तुम कही डरेबे प्रथम तुम ही मत डर दउछ हां जमार के जीवन हेले अपा तुम जा कर ना एक किछि ठीक कल ना ना से बिरो जब सत्य सत्य के तांका जीवन हारि देबे से दोष तुम कही लागे बा मां इमा हां से दोष मते लागिबो हालो ताले कोन करबा मु तांके केमिति भल पाइबी जे ए अपा हां कौन करबा किसी गोटे उपाय करो ना मो मुंडरे किछि भी पसनी ए शीघ्र गो टिके रह मां ए अपा चल हम गोटे काम करबा को काम से बीर को ना मिची मिची का भल पाछ बोली तांका जीवन रक्षा करबा इमा तांको जाई मिची मिची का भल पाछ बोली तांको जीवन बंजबा पड़बो हां लो न चलीबनी ना ना को जंजरे मरसी पड़ुची चलो चलो शीघ्र जीवा चलो
ପାଇଁ ମୁଁ ହାରି ଯାଇଛି ତାହେଲେ ଜୀବନ ରଖିକି ଆଉ ଲାଭ କାହିଁକି? ହେଲେ ମୋ ପରି ଏମିତି ଅନେକ ପାଗଳ ଥିବେ ଯିଏକି ସୁନ୍ଦରୀମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ମୋ ପରି ଏମିତି ବିଷ ବୋତଲ ପିଉଥିବେ। ହେଲେ ଏ ଭାଇମାନେ ତମେମାନେ ଏମିତି ଭୁଲ କରିବନି। କାହିଁକି ନା ତ ମାତା ପିତା ତୁମକୁ କେତେ କଷ୍ଟରେ ଏଡ଼ିରୁ ଏଡ଼ିକି କରିଛନ୍ତି। ହେଲେ ସାମାନ୍ୟ ସୁନ୍ଦରୀ ପାଇଁ ଭୁଲିଯାଅ ନିଜ ଆଭିଜାତ୍ୟ ପରମ୍ପରା, ଭୁଲିଯାଅ ନିଜ ମାତା ପିତା ଦୁଃଖ କଷ୍ଟ, ଭୁଲିଯାଅ ନିଜ ପରିବାର କଥା। ହେଲେ ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଥିବ, ସେ ଯଦି ମନା କରୁଛି ବିଷ ପିଇବା ପାଇଁ ସେ କାହିଁକି ବିଷ ପିଉଛି? ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି ନା? ଆରେ ଏ ଭାଇମାନେ ମୁଁ ପରା ବିପତ୍ତିରେ ପଡ଼ିଯାଇଛି, ମୁଁ ପରିସ୍ଥିତି ଚକ୍ରରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ମୁଁ ଯଦି ଏବେ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେବି ଲୋକେ ମୋତେ କହିବେ ରାଜା ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରତାପର ସାନ ପୁଅ ମଳୟ ଗୋଟିଏ ଠକ, ଗୋଟିଏ ମିଛୁଆ। ଝିଅମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ ଜାଲରେ ଫସାଇବା ତାର ଗୋଟିଏ ପୁରୁଣା ଅଭ୍ୟାସ। ମିଛଟାରେ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମରେ କଳଙ୍କ ରଚିଯିବ। ତେଣୁ ଆଜି ମୁଁ ବିଷ ପିଇ ପ୍ରମାଣ କରିଦେବି ଯେ ମୁଁ କେତେ ଭଲ ପାଏ, ଆଉ ଯାହା ଚାହେଁ ତାହା ପ୍ରାପ୍ତ କରିପାରେ ତ ପାରେ, କହିଲେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦିଏ। ହେଲେ ତମେମାନେ ଏମିତି ଭୁଲ କରିବନି ଭାଇମାନେ, ଏମିତି ଭୁଲ କରିବନି। ତାହେଲେ ବିଳମ୍ବ କରିବି କାହିଁକି? ବିଷ ପିଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦିଏ। ତମେ ତ ମୋତେ ଭଲ ପାଉନ, କ'ଣ ମୋ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଛ ପ୍ରତିଦିନ ଏମିତି ମାରିବା ପାଇଁ? ପ୍ରତିଦିନ ମରିବା ଅପେକ୍ଷା ମୁଁ ଥରେ ମରିବା ପାଇଁ ଚାହିଁଲ। ତମେ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ? ତମ ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତିରେ ନେଇଯାଉଛି। ଆରେ ଛୋଟ ଛୁଆମାନେ କାହାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତିନି କି କାହା ପାଇଁ ଏମିତି ମୋ ପରି ପାଗଳ ହେଇ ବିଷ ପିଅନ୍ତିନି ଲୋ। ତମେ ସେମିତି କହନା, ତମେ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ? କ'ଣ? ସତରେ ନା, ମୁଁ ବି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୋତେ ଭଲ ପାଉଛ? ହଁ। ତାହେଲେ ତ ସୂର୍ଯ୍ୟ ଆଜି ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଉଦୟ ହେବେ। ଯେଉଁ ଝିଅ ଏଇନା ମୋତେ ଧକ୍କା ମାରି ବାହାର କରିଦେଇଛି ଭଲ ପାଏନା ବୋଲି, ଏମିତି କଣ୍ଟା ହେଇଗଲ ଯେ ମୋତେ ଭଲ ପାଇଗଲ ଲୋ। ସେଇଟା ନା, ମୁଁ ତମକୁ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲି। ମୁଁ ପରୀକ୍ଷା କରୁଥିଲ? କି ପରୀକ୍ଷା କରୁଥିଲ? ସେଇଟା ମୁଁ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲି ଯେ ମୋତେ ମୋ ପ୍ରିୟ କେତେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ବୋଲି। ଏବେ ଜାଣିଲ ତମ ପ୍ରିୟ ତମକୁ କେତେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି? ହଁ, ମୁଁ ଜାଣିଗଲି ମୋ ପ୍ରିୟ ନା ମୋତେ ଏତେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି। ହେଲେ ତମ ପ୍ରେମ ମୋତେ ପ୍ରେମ ପରି ଲାଗୁନି ଲୋ। ତମ ପ୍ରେମ କେମିତି ଲାଗୁଛି ଜାଣିଛ? କେମିତି ଲାଗୁଛି? ଯେମିତି ଆଲୁ ପିଆଜକୁ ଭଲ ପାଏ, ଚିନି ଚାପତିକୁ ଭଲ ପାଏ, ଆଉ ଗାଈ ଘାସକୁ ଭଲ ପାଏ, ଠିକ୍ ସେମିତିକା ତମ ପ୍ରେମ। ନାଇଁ ମୁଁ ସତରେ ତମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ପରା ମୁଁ ତମ ପଛରେ ଦୌଡ଼ି ଚାଲି ଆସିଲି। ସତ କହୁଛ? ତାହେଲେ ତମେ ଯଦି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ, ମୁଁ ଦୁଇଟି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବି। ସେ ଦୁଇଟି ପ୍ରଶ୍ନର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ଦେବ, ତାହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି ଯେ ତମେ ମୋତେ ସତରେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି। ପଚାରିବି? ଠିକ୍ ଅଛି। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ହେଇକି ଯେ ତମେ ମୋତେ ବାହା ହବ? ଏଇଟା କେମିତି ପ୍ରଶ୍ନ ଯେ? ଆରେ ବାବା, ଯେତେବେଳେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ତମକୁ ବାହାବିନି ତ କାହାକୁ ହେବି? ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ଝିଅ ଅଛନ୍ତି ଭଲ ପାଆନ୍ତି ଜଣକୁ ଆଉ ବାହା ହୁଅନ୍ତି ପୁଣି ଆଉ ଜଣକୁ ଲୋ। ନାଇଁ ମୁଁ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ପଚାରିଲି ତମେ ମୋତେ ବାହା ହବ ନା ଆଉ କାହାକୁ? ଆମ ଝିଅ ପିଲାମାନେ ସେମିତି ନୁହଁ, ତମ ପୁରୁଷ ଜାତିମାନେ ବି ଅଛନ୍ତି। ସୁନ୍ଦର ଝିଅମାନଙ୍କୁ ଦେଖି ଫସିବାର ତମମାନଙ୍କର ଜନ୍ମଗତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଭୁଲ କହିଲ। ଆମ ପୁରୁଷମାନେ ମୋ ପରି ଏମିତି ପାଗଳ ଅଛନ୍ତି, ତମମାନଙ୍କ ପାଇଁ ଯାହା ରୋଜଗାର କରୁ ସବୁ ଦେଇଦଉ, ନହେଲେ ବିଷ ଖାଇ ମରିଯାଉ। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଣି ରଖ, ଯଦିଓ ବା ଗୋଟେ ପୁଅ ଭଲ ପାଇ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହୋଇଯାଏ, ଲୋକେ କୁହନ୍ତି କାଳେ ସେଇ ପୁଅ ତା ମାତା ପିତାକୁ ବୃଦ୍ଧ କାଳରେ କେବେ ମଧ୍ୟ ସାହା ହେଇନଥାଏ। ତମେ ସତ କହିବ, ମୋ ମାତା ପିତାକୁ ତମେ କେମିତି ରଖିବ ଲୋ? ଯେତେବେଳେ ମୁଁ ତମ ଘରକୁ ଯିବି ନା, ସେ ମନେ ହେବେ ମୋ ମାତା ପିତା ଜମାରୁ ତାଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଇଦେବି।
তুমি সত কହୁଛ ସତ କହୁଛି ସତରେ ସତରେ ତୁଠା କହୁଛୁ ବୋ ସତରେ ଭଲ ପାଉଛ ସତରେ ତେବେ ପ୍ରିୟା ତମେ ତ ଜାଣିଛ ଏ ନିଘଞ୍ଚ କାନନକୁ ମୁଁ ଆସିଥିଲି ବଡ଼ ଭାଇର ଅନୁସନ୍ଧାନୀ ହେଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ବଡ଼ ଭାଇକୁ ପାଇନି ତେଣୁ ଅବିଳମ୍ବେ ଚାଲିଯିବି ନିଜ ଗୃହକୁ ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅଲ ତୁମେ ଚାଲିଯିବ ହଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ମୋତେ ଇଚ୍ଛା ହଉନି ଅପେକ୍ଷା କର ପ୍ରିୟା ସେଇ ଦିନକୁ ଯେଉଁଦିନ ମୁଁ ବର ବେଶରେ ଫେରି ଆସିବି ତମେ ସାଜି ଯାଇଥିବା ଗୋଟେ ଓଡ଼ିଆ ଘରର ଲାଲ ଟୁକ୍ ଟୁକ୍ ସାଦା ବାବୁ ସେଇଦିନ ହେବି ମୁଁ ତମର କଣ୍ଢେଇ ରାଜା ଆଉ ତମେ ହେବ ମୋର କଣ୍ଢେଇ ରାଣୀ କଣ୍ଢେଇ ରାଣୀ ତେବେ ଠିକ ଅଛି ତମେ ନା ବୋଲେରେ ଯାଅ ଆଉ ବେଲେରେ ଫେରି ଆସିବା ମୁଁ ତମ ଆସିବା ପତ୍ରରେ ଚାହିଁ ରହିଥିବି ହଁ ପ୍ରିୟା ସେତିଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ଶରୀରର ଯତ୍ନ ନେଉଥିବ ଲୋ ହଁ ହଁ ତାହେଲେ ଆସ ପ୍ରିୟା ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅ ଲୋ ହଁ ହଁ ଓ ମା ଘଟୁ ପାଗଲକୁ ନା ମୁଁ ମିଶିମିଶିକି ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ତାଙ୍କ ଜୀବନ ତ ବଞ୍ଚିଦେଲି ଏବେ ମୁଁ ଯାଏ ସେପଟେ ମୋ ପ୍ରିୟ ଚାନ୍ଦନା ମୋତେ ଦେଖା କରି तोते न बुझी न सुझी मो भाई कठार पड़ी तोते से रत्नगिरी अरण्य को पठे देली तोते जन्मदिन देले कौन हेले तोते जन्म दे तो मार पारे को चली गला तोते लालन पालन करी छोटू बड़ करी धन तू से रत्नगिरी अरण्य को चली गलु हे भगवान
ଏ ମୁଁ କ'ଣ କଲି ମୋ ଭାଇ କଥାରେ ପଡ଼ି ମୁଁ ଏକୁ କର୍ମ କଲି କେଉଁ ଜନ୍ମରେ ଦୋଷ କରିଥିଲି ପ୍ରଭୁ ଏ ଜନ୍ମରେ ମୁଁ ଭାବୁଛି ମୋ ମନଟା ବ୍ୟାକୁଳିତ ହୋଇଯାଇଛି ରେ ଧନ ଏ ଚନ୍ଦନ ତୁ କେଉଁଠି ଅଛି ଧନ ତୋ ଭାଇ ମଲୟ ତୋତେ ଖୋଜିବା ପାଇଁ ଯାଇଛି ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଲୟ ବି ନ ଆସିଲା କି ଚନ୍ଦନ ବି ନ ଆସିଲା କିଏ ଜାଣେ ହେ ଭଗବାନ दुर्गेश्वरी अरे कहा को खोजुच ना भाई किसी होइनी भाई हाँ देखो देखो 20 वर्ष बीतीगला हेले जो स्वप्न देखी आम यही राज्य को आसी हाँ भाई से स्वप्न आम स्वप्न रहीगला हाँ भाई हाँ तुम्हें जहाँ कही भाई ताहा ए दुर्गेश्वरी हाथ रे आसी जाइछि भाई तमने हे राजर सब धन संपत्ति तोरी हाथ उठा को चली आसी हाँ भाई मोरी हाथ मुठा को चली आसी भाई हेले डेरी कहे कि अरे जा ओ भगर सही अधे संपत्ति टा मते दे दे हाँ भाई कही भाई तुमको ए नृसिंहगढ़ धन संपत्ति भाग देवा को कही किंतु लोभटा रही जाइछि भाई मो अधा संपत्ति दे पारिबिनी कहे के दे पारे बोले कहीं ना जानिछ तुम गोटे भली भणंजा मलय अच्छी से मो अधा संपत्ति दे पारिबिनी ताकू ए नृसिंहगढ़ राजा करेबी भाई राजा करेबी ओ हे राज्य रे राजा करेबू हेले मु तो राजा करेब पई मना करूनी मते दरकार राज्य अधा संपत्ति से अधा संपत्ति नहीं मने दूर को चली जीवी भाई हाँ कहली परा मो अधा संपत्ति दे पारिबिनी थाने हेटा होची तोरी सही असल रूप अरे से दिन कही से राज्यर अधा संपत्ति और तुम हाथ में देवे बोली सत कहती लोके अरे न देखला लोक को जदि अरे अधिक मिल जाए एमती एंडुओ भली रूप बदल दियंती रंग बदल दियंती हेले दुर्गेश्वरी भाई सेदिन ते कही समय बदलला तू बदली जीवनी बोली भाई तुम्हारा भौणी मरण पाई तो भाई ए नृसिंहगढ़ में मत पाठराणी सजे देल भाई हाँ कहीं एपरी कथा कह भाई तमने हे दुनिया रे सबू भाई ता भौणीर भविष्य भल रास्ता देखई देवे कौन से भौणी ता भाईर भविष्य किसी करें हाय दुर्गेश्वरी भाई भलरे कहूचे हे राज्यर अधा संपत्ति मते दरकार भलरे कहूची भाई मो अधा संपत्ति दे पारिबिनी जदे दे पारे बोले ताहिले मो भूली जीवी तुम भौणी बोले हाइठे तते मारी देबे मारी देब हाँ मारी दिया भाई मारी दिया ए दुनिया रे लोक कौन कहबे धन संपत्ति लबरे ता भौणी दुर्गेश्वरी क्यों मारी देला एहा तो कथा रही जीव काल काल रही जाऊ कथा और के जाए आसे राय और केवल टंका दरकार हे दुर्गेश्वरी हरे जा एमती अबुझ हो ना हे राज्य अधे संपत्ति देले हे राज्य छाड़ी मैं अनेक दूर को चली जी हाँ भाई तुमको कहूची भाई तुम्हें मामू घर को चली जाओ मामू घर को चली जी हाँ हाँ नहीं हेठ अनेक दूर को चली जी तो सुना तो भाईर मन को पढ़ी पारे
ହେଲେ ଭାଇଟା ହେଇ ରାଜ୍ୟରେ ତ ଖୁସିରେ ଛାଡ଼ିଦେଇ ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବ। ହେଲେ ଥରୁଟାଏ ତ ଭାଇର କଥାକୁ ବୁଝିପାରିଲୁନି। ଆରେ ମାନେ ପକା ଏଡ଼ିକିଟିଏ ଆମେ ଏଡ଼ିକିଟିଏ ହେଇଥିଲୁ। ଆମର ସେଇ ଖୁଡ଼ିଆ ଘରେ ଛୋଟିଆ ସଂସାରରେ ଖୁସି ବଞ୍ଚୁଥିଲେ। ତ ଯାହା ଦରକାର ହେଉଥିଲା ଏ ଭାଇକୁ କହୁଥିଲୁ ଭାଇ ଏଇଟା ଦରକାର ମୋତେ ସେଇଆ ଦରକାର। ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଏ ଭାଇଟା ତୋତେ ସବୁ କିଛି ଦେଇଛି। ହେଲେ ଆଜି ଏ ଭାଇ ତୋର ଏତେ ବଡ଼ ହେଇଗଲା ଏ ଭାଇକୁ କହୁଛୁ ମୁଁ ତୁମକୁ କିଛି ଦେଇପାରିବିନି। ହଉ ରାଧେ ହେଇ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଇ ରହ। ହେଲେ ଭାଇ ହେଇ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବ। ହେଲେ ଆଜିକାଲି ସେଇ ପିଲାଦିନ କଥା ମୋର ଭାରି ମନେ ପଡ଼ୁଛି। ହେ ମାହେ ସେଇ ପିଲାଦିନ ଯଦି ଏମିତି ଏ ଭାଇକୁ ଡାକୁ ଦେଉଥିଲୁ ଭାଇ ଆଜି ଥରେ ସେମିତି ସେଇ ପିଲାଦିନକୁ ଫେରିଯା। ଆଉ ପୁଣି ଥରେ ସେଇ ଭାଇ ଡାକ ଦେ। ସେଇ ଭାଇ ଡାକ ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ। ହେ ଦୁର୍ଗେଶ୍ୱରୀ ସେତିକି ବି କରିପାରିବନି କାହିଁକି ଏମିତି ଚୁପଚାପ ହେଇ ରହିଯାଉଛି? ଭାଇ ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଭାଇ। ଥରେ ସେଇଠି ବସ୍। ହଉ ଥରେ ଭାଇ ବୋଲି ମୋତେ ତ ସିନା ଭାଇ ଟଙ୍କା ପଇସା ରୁପରେ ତ ଭାଇକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲୁ। ହେ ଭାଇ ତା ଭଉଣୀକୁ ହେଇ ରାଜ୍ୟର ମାଲିକାଣୀ ସଜାଇ ଦେଇ ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବ। ହଁ ହେ ରାଜ୍ୟଠୁ ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବ। ଟିକେ ବି ଲାଜ ସରମ ଲାଗିବା ମୁଁ ଭାବୁଥିଲି ମୋ ମାମୁଁ ଭଲ ମଣିଷ ହେଲେ ମାମୁଁ ଶବ୍ଦଟା ଗୋଟେ ଯୁଗ ଯୁଗରେ କଳଙ୍କିତର ଶବ୍ଦ ହେଉଛି ମାମୁଁ। ହଁ ଏଇ ମାମୁଁ ଶବ୍ଦ ହେଉଛି ପ୍ରତି ଯୁଗରେ କଳଙ୍କିତ ଶବ୍ଦ। ଯୋଉ ତମ ମା କଥା ଦେଇଥିଲା ଆଜି ତାକୁ ଲୋଭ ଲାଗି ଯାଇଛି ସେଇଟା ତାକୁ ପଚାରିଲନି। ହେଲେ ମୋ ମାକୁ ତମେ ଏମିତି ହତ୍ୟା କରିପାରିବନି ମାମୁଁ, ହତ୍ୟା କରିପାରିବନି। କାହିଁକି ହତ୍ୟା କରିପାରିବି? ଆରେ କଥା ଦେଇଥିଲା ହେଇ ରାଜ୍ୟର ଅଧା ସମ୍ପତ୍ତି ଦେବି ବୋଲି। ହେଲେ ଆଜି ସଫା ସଫା ମତେ ମନା କରି ଦଉଛି। କାହିଁକି ନା ଏ ଗାତ ତମେ ଖୋଳିଥିଲ ଆଉ ଏ ଗାତରେ ତମେ ପଡ଼ିବନି ତ ଆଉ କିଏ ପଡ଼ିବ ମାମୁଁ? ଯୋଉ ଗାତ ଖୋଳିছে সেই গাতরে সূর্য বংশ বিপদ ହେଇଯିବ।
ଅସମ୍ଭବ ମାମୁଁ ଅସମ୍ଭବ। ହଁ ସବୁ ସମ୍ଭବ। ମୋତେ ସେଇ ରାଜ୍ୟର ଅଧା ସମ୍ପତ୍ତି ଦେବି ବୋଲି ଯୋଉ ଠକେଇ ଦେଇଛେ ତା ନିଶ୍ଚୟ ପ୍ରତିଶୋଧ ନେବେ। କାହିଁକି ନା ମୋର ଟଙ୍କା ଦରକାର। ଆମେ ବର୍ଷ ଯାବେ ବର୍ଷ ବାବୁ ବର୍ଷରା ପଇସା ଖାନ ଖରେ ଖା ସେଇ ପଇସା ଭାଇ ବାଟା ଛୁଆକୁ ବିକି ଦଉଛି। ସେଇ ପଇସା ଭାଇ ବାପକୁ ପୁଅଟା ହାଣି ଦଉଛେ। ହେ ଦୁନିଆରେ କେବଳ ଟଙ୍କା। କାହିଁକି ନା ଯାହା ପାଖରେ ଟଙ୍କା ନଥାଏ ସେ ଗୋଟାଏ ସ୍ୱାମୀର ସେ ଗୋଟାଏ ସ୍ତ୍ରୀର ଭଲ ସ୍ୱାମୀ ହେଇପାରେନି। ଯାହା ପାଖରେ ଟଙ୍କା ନଥାଏ ସେ ଗୋଟାଏ ପୁଅ ଝିଅର ଭଲ ବାପା ହେଇପାରେନି। ଯାହା ପାଖରେ ଟଙ୍କା ନଥାଏ ସେ ଗୋଟାଏ ମା ବାପର ଯୋଗ୍ୟ ପୁଅ ହେଇପାରେନି। ଯାହା ପାଖରେ ଟଙ୍କା ନଥାଏ ସେ ସଭା ସମିତିରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ହେଇପାରେନି। ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବାକୁ ହେଲେ କେବଳ ଟଙ୍କା। ହେଲେ ମାମୁଁ ଟଙ୍କା ପାଇଁ କେବେ ମଣିଷ ମାରନ୍ତିନି, এইটা ବି ମନେ ରଖ। କିଏ କହିଲା ଟଙ୍କା ପାଇଁ ମଣିଷ ମାରନ୍ତିନି? ଯଦି ଟଙ୍କା ପାଇଁ ମଣିଷ ମାରନ୍ତିନି ତାହେଲେ ଆଜିଠୁ ଆରମ୍ଭ ହବ ଆଉ ଗୋଟାଏ ନୂଆ ଅଧ୍ୟାୟ। ଆଜିଠୁ ଲେଖା ହବ ପଇସା ପାଇ ହେ ଭାଇଟା ତା ଭଉଣୀକୁ ମାରିଦବା। ହେଲେ ମାମୁଁ ଯୋଉ ପଇସା ପାଇଁ ତମେ ଆଶା କରିଛ ସେଇ ପଇସା ହବ ତମ ମୃତ୍ୟୁର କାରଣ। କିଏ କହିଲା ସେଇ ପଇସା ମୋ ମୃତ୍ୟୁର କାରଣ ହବ ବୋଲେ? ଅତି ଲୋଭରେ ମୃତ୍ୟୁ ମାମୁଁ। କିଏ ମାରିବ ମତେ? କିଏ ମାରିବେ? କିଏ ନା କିଏ ନିଶ୍ଚୟ ହେଲେ ମୁଁ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ମୋ ମାର ତମେ କିଛି ବି କ୍ଷତି କରିପାରିବନି ମାମୁଁ, କିଛି ବି କ୍ଷତି କରିପାରିବନି। ତୁମେ ବଞ୍ଚିଥିଲେ ସିନା କ୍ଷତି କରିପାରିବିନି। ଏକା ସାଥେ ଯଦି ମା ପୁଅକୁ ମାରିଦିଏ ମାନେ ତମ ଭଣଜାକୁ ମାରିଦେବ? ହଁ ମାରିଦେବେ। ମାମୁଁ ହେଇ ଏଡ଼େ ବଡ଼ ପାପ କରିବ? ଆରେ ଯୋଉ ଭାଇଟା ତା ରକ୍ତ ସମ୍ପର୍କ ଭଉଣୀକୁ ଭୁଲି ଯାଇପାରେ ତା ପାଖରେ ମାମୁଁ ଭଣଜାର ସମ୍ପର୍କ କିଛି ନାହିଁ। ମାରିଦେବି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିଦେବେ। ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର। କିଏ କହୁଛ ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର। କିଏ କହୁଛ ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର। କିଏ କହୁଛ ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର। କିଏ କୋଉଠି ଅଛ କିଏ କୋଉଠି ଅଛ? ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର। ମାମୁଁ ହଁ ମାମା ତମେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ ନା କ'ଣ? ହଁ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି। ହେ ମରଣ ମହରେ ଫେରି ଆସିଛ କ'ଣ ଏଇ ତମ ଜନ୍ମ ମାଟିରେ ମରିବା ପାଇଁ? ନାଇଁ ମାମୁଁ, ମରଣ ମୋର ଫେରି ଆସିଛି ତୁମ ପରି ପାପୀମାନଙ୍କୁ ଜମଲାୟ ପଠାଇବା ପାଇଁ। ତାହେଲେ ତମେ ମତେ ମାରିବା ପାଇଁ ଆସିଛ? ରାମ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ରାମ ରାବଣ, ମୋତେ ମୋର ବିଜୟୀ କଂସ, କଂସକୁ ମାରିବା ପାଇଁ କେହି ଜନ୍ମ ହୋଇନାହାନ୍ତି। ଅଛନ୍ତି ବାବୁ, ଯଦି ଏ କଳିଯୁଗରେ ଆପଣ କଂସ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ଏ କଳିଯୁଗରେ ମୁଁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ହେଇ ଜନ୍ମ ହେଇଛି ତୁମକୁ ବଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ। ଯଦି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ହେଇ ଜନ୍ମ ହେଇଛ ମୋତେ ମାରିବା ପାଇଁ ଥରେ ଅପେକ୍ଷା କହିବେ। ଦେହରେ ଯଦି ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶର ରକ୍ତ ପ୍ରବାହିତ ହେଉଥାଏ ସତରେ ଯଦି ତମେ ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରତାପ ପୁଅ ହୋଇଥାଅ, ସତରେ ଯଦି ତମ ଦେହରେ ଏଇ ରାଜବଂଶର ରକ୍ତ ପ୍ରବାହିତ ହୋଇଥାଏ ତାହେଲେ ମାର ମତେ। ଠିକ୍ ଅଛି ମାମୁଁ, ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଅ। ହଁ, ସବୁବେଳେ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇ ଏମିତି ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥାଏ।
अंटी छुरी तंटी काटी दिने यही तो मो सान पुआ मलय कही ना समय आसिले ठीक ठीक उत्तर दब वर्तमान से ही समय अवगत माँ अवगत हे माँ तमे जो मो बड़ भाई कन्या विचार करी निगंच कानन को ठेली देइथिल भैरवनाथ पाखरे बलि दबा पई हेले तुम भाई को तमे विश्वास करुथिल ना माँ सही तमरी भाई आज तुमको विश्वासघात कही तुमर मृत्युर कारण होइथिला आज केवल तमे बंचिच मु बंचिची केवल मोरी बड़ भाई पई हेले एई मो रामचंद्र परी बड़ भाई को तमे बलि दबा पई चाहुथिल दिने कहिथिली ना माँ तम भूल बुझी पारुच ना एबे ले माँ तम भूल रो क्षमा मागी नियो माँ मो बड़ भाई को क्षमा मागी नियो ए मलय मु दोष करिछि मु अन्याय करिछि मु पाप करिछि पापर प्रायश्चित भोगिबाकु पड़िब निश्चय तो बड़ भाई चंदन को क्षमा न मागिबी आउ कहा को क्षमा मागिबी हे भगवान ये तुम्हें कौन कल प्रभु काहे की दुख जंत्रणा दूच ए चना आपण को चंदन को खोजुଛନ୍ତି मो पुआ चंदन को खोजुची आपण को पुआ चंदन पर से दिन से काली मंदिर रे बलि दिया जाइछि ए चंदन ए परी कथा कोनी रे धन तोते जन्म दे तुमार पारी को चली गले आउ तो पिता मते द्वितीय विवाह करी घर को आनिले तोते जन्म न देले कौन हेले धन तोते लालन पालन करी छोटर बड़ा करी दी आउ एटा भी सत कि हेले मो भाई कथारे पड़ी मु एते तू कर्म कली रे तोते हाथ जोड़ुची तू मते क्षमा करी दे आपण काहे मते क्षमा कर मागुछंती मु आपण को के जे आ आपण मोर के जे आपण मते क्षमा मागुछंती मु गोटे मा छोड पुअटी तुमे पर से दिन कहिथि जो माँ मते 10 मास 10 दिन गर्भरे धरी जन्म देइतिला सही बाकी तो खाइलु शेष कौन मत पुणी खाइबु जे तू मत एत अली करुचु बोली मु कौन आपण गपु अच्छी आपण मत क्षमा मागिबे आपण कौन मो माँ जे मत क्षमा मागिबे बड़ भाई मलय माँ जिते बेले भूल बुझी पारी तमें ताकू क्षमा करदे कथा बड़ भाई ए मलय बड़ भाई केमिति क्षमा करदेबी रे मन से दिन कथा मन पड़गले एबे सही मो मार श्राद्ध पाई से रत्नगिरी कानन को जावाकू केते काकुति मिनती करी कही मत वीरवेश्वर सजई देवाई मत वीरवेश्वर सजैवा बदल केते कष्ट जंत्रणा देइतिले आउ शेष मामू सहित कूट चक्रांत करी मत मरण मुह को ठेली देइतिले बड़ भाई दिने यही तुम सान भाई प्रश्न करथिला तुमको जे तमे केवल मोरी सामने एमती हस खुशी अच्छ आ बाकी तक समय दुख कष्ट था सही समय तुम सान भाई मन दुख हवा बोली तमे सफा सफा मना करी कही देइथिलो अरे पागल तू कहीं एमती भावुचु हेले मो कथा सत है ना मिछ बड़ भाई मो माँ तुमको दुख कष्ट देले ना देले नी मु तो भगवान को डाकुची एमती माँ ए दुनिया रे कहा को न मिलू अरे मलय
मु सब सत कथा को तो पाखरे लुचेली कहीं जिते हेले भी तुमर सान भाई पाखरे जदि सब दुख कष्टर कथा को कहबी तू भांगी पड़ू से मो सान भाई आखि दुख देखी पारि बोली सब मु लुचई रखिली रे हेले बड़ भाई मलय मु तुमको मो जीवन ठारू भी बेसे भल पाए जदि एमिति चांडा लुणी परी माँ थाए ताहेले एमिति माँ को मु पिटी पिटी मध्य तम पई शासन मलय अरे मो पाई माँ नहती मो पाई गोटे साबत माँ ए मते 10 मास 10 दिन गर्भरे धरी जन्म देछि मलय कहीं माँ उपर सेमिति कहतु बड़ा भाई कौ माँ जदि 10 मास 10 दिन गर्भरे धरी दे से माँ हो जाए ना जी लालन पालन करे जन्म न देइथिले मध्य सेटा गोटे मध्य माँ हेले मो पिता केते आशा भरोसा रे आनी ता बदल रे विश्वास रे विष दे तुमको निखंच कानन को ठेली देइथिला मु सबु जानिछि बड़ा भाई मामू आ माँ मिसी कूट चक्रांत करुथिबा समय रे मु सबु सुनी तुमको खोजिबा को गली हेले पाइलिनी बड़ भाई हाँ रे मलय तू ठीक कहे बड़ भाई माँ 10 मास 10 दिन गर्भरे धरी जन्म देदेले माँ हो जाए जो माँ छुआटी दिन लालन पालन करी पुओ को ए दुनिया रे युवराज करी थाए सेटा भी गोटे माँ ए माँ आपण मते 10 मास 10 दिन गर्भरे धरी जन्म न देले कौन है छुआटी दिन ए दुनिया रे लालन पालन करी युवराज करे एटा आपण भूल जे ठीक युवराज समय रे मरण मुहकू ए चंद ए माँ ए मलय माँ मु तो भूल करिछि तुमको कहूँ दुई भाई को तुम्हें मते जा शास्ति देवार अच्छी दियो ए माँ न हेले मो सही गंगा नदी कूल रे झास देवा को जाउछि माँ रही जा माँ ए माँ आत्महत्या करदे तुम भूल प्रायश्चित हेनी माँ जदि प्रकृत में तुम भूल प्रायश्चित करने को चाहूच तेरे तुम्हें आज ठारू मो पाखे शपथ नियो मो मुंड छुई तुम्हें प्रतिज्ञा कर जे तुम्हें मत जिते भल पाइबा दौच जिते स्नेह प्रेम दौच मो बड़ भाई जीवन थिबा पर्यंत तुम्हें सेमिति स्नेह प्रेम दे आसब तेरे जाई तुम भूल प्रायश्चित हम माँ तेरे जाई तुम भूल प्रायश्चित हम फेरी आस माँ फेरी आस माँ तो सान भाई मलय को एका जन्म देनी रे तुम दुई भाई को एतो माँ एतो पापिनी माँ जन्म देती बोली निजा को निजे आज गर्वित करुची आउ तोर तो ठारू तो सान भाई को कम लालन पालन करिछि रे धन तोते अधिक करिछि मजा नहीं आ रहा मानुछि आउ दिने एमिति भूल काम करिबिनी ठीक अछि आपण गोटे माँ आ मु गोटे पुआ आपण कहीं मत क्षमा मागुं परंतु आपण को हाथ जोड़ी क्षमा मागुचे आपण जो भूल कले एमिति भूल आउ केबे भी करिबे नहीं कहीं मुसीरा माछ पुअटे मत जिते कष्ट हेले भी आपण को कष्ट हेनी मो सान भाई मलय को जदि एपरी भूल होता तुम्हें कौन सही पारि मत तेणुक माँ मुझे को हाथ जोड़े लेहरा करुच्ची केबे भी एमिति भूल करें ए चन माँ आज तुम्हारा पन तो काणी खोजुची तोते डाकिबा
तू मो पणत काणी आसी पारिबुरी धन ए माँ आपण कहीं सेमती कहते जो दिन मु जन्म कली से मार स्नेह कण मार प्रेम कण दे मार पणत काणी कण देखी जदि आज से मार स्नेह प्रेम आउ पणत काणी को मु फेरी पाउछि कहीं आड़े देवी माँ निश्चय से पणत काली रे गोड़े रही थरे तू मते माँ बोली डाकी दे चना थरे तू तते पुआ बोली डाकी पारिबी हाँ बा जदि आपण मते तुम से पणत काली रे घोड़ी रखा चाहते निश्चय मो माँ बोली डाकी ए चना माँ आरु धन माँ मो पणत काणी माँ चना माँ चना माँ ए चंद माँ ए मलय माँ आज तुम दुई भाई को देखी तुम्हार मन केते आनंदित हो जाउछि रे धन माँ आमर ए सुनार संसारटा आउ उछुली पड़छि रे धन हाँ माँ हाँ माँ ए चंद माँ मलय माँ हसुची बागी हसुची घरा এই ঘর আম সাথে শ্রী মন্দিরা হো মো বংশ প্রদীপা হো মো বংশ প্রদীপা हसुची बगीचा हसुची खारा हसुची बगीचा हसुची खारा এই ঘর আম সাথে শ্রী মন্দিরা ও মা বংশ প্রদীপা ও মা বংশ প্রদীপা সদন মহারা মর দুই আখি মলয় মহারা মর দুই আখি হসি হসাউ জয় হি জীবনে যা ও বংশ প্রদীপা মো কুল প্রদীপা মো বংশ প্রদীপা संगे थिले से जगा बनिया तुम सब उपमा कुकिए भावनी बा तुम है संगे थिले से जगा बलिया तुम सब उपमा कुकिए भावनी बा सही रत्न सिंहासने बुलुथि बेड़ा में कर ताली दे दे होथि बुहरी बोल नाम सही रत्न सिंहासने बुलुथि बेड़ा में कर ताली दे दे
କରି ବୋଲ ନା ମଣିଷ ଜନ୍ମର ମୁକତି ଲଭିବୁ ମଣିଷ ଜନ୍ମର ମୁକତି ଲଭିବୁ ଏହାରି ନାମ ତ ସତେ ଅଟେ ଦୋଳବା ଓ ମୋ ବଂଶ ପ୍ରଦୀପ ମୋ କୁଳ ପ୍ରଦୀପ ମୋ ବଂଶ ପ୍ରଦୀପ माँ चंदन सतरे आज आज एमती स्नेह प्रेम दे लालन पालन करदेल जे सतरे मु सब दुख कष्ट को भूली जाए आज मु भावी जे मो जन्म कला माँ को मो पाखरे पाई जाइछि बोली हारे धन हेले माँ चंदन तमें तो जानिछ अनेक दिन होगला से रत्नगिरी कानन को मृग शिकार निमंते जाइथिली जाइथिलु रे धन ए पर्यंत किछि भी खाइनी माँ हारे धन मते भारी भोक हेलानी जदि जदि आपण किछि हाथरु तैयारी करी खाइबा पाई मते दियंती मो अनेक खुशी हेती माँ चंदन माँ ताले ठीक अछि धन तुम दुई भाई पाई तो माँ खाइबा व्यवस्था करुछि रे धन ताहले जाउछि रसी ठीक अछि माँ आपण शीघ्र जाई खाइबा तैयारी करी नै आनंतु ताहले आसुछि रे धन हाँ माँ बड़ भाई मलय अनेक दिन बीतीगला बड़ भाई आम दुई भाई मध्य देखा साक्षात हो नाला हरे मलय हेले बड़ भाई एमिति समय देखाला जे तम सान भाई मलयर मृत्यु तो सुनिश्चित थिला अरे मलय बड़ भाई कहीं सेमती कहु मो जीवन रक्षा कर बड़ भाई तुम चरण तले कोटि कोटि शरण अरे पागल बड़ भाई सान भाई जदि भी विपद पड़ी आउ से विपद सम्मुख कर बड़ भाई से कौन धन्यवाद दि जाए अरे मु तो बड़ भाई कर्तव्य करी हेले बड़ भाई ए कलिजुगरे कहीं के भाई भाई संपर्क बुझंती आजिकल लोक भाई भाई मध्य भगारी भाई भाई ठारू शत्रु ए दुनिया रे नहीं हेले मु धन्यवाद जी मु धन्य मन करे जे मु बड़ भाई एमिति बड़ भाई पाइछि जे मते क्षणे न देखिला आकुल बेकुल हे पड़ंती अरे मलय बड़ भाई तो बड़ भाई कथा देछि ना प्रभु रामचंद्र लक्ष्मण जमिति दी भाई रही ठीक सेमिति ए चंदन बंची पर्यंत दी भाई रही बोले हाँ बड़ भाई ए दुनिया मध्य निश्चय शिखब जे प्रभु रामचंद्र एवं लक्ष्मण जमिति दुई भाई थे ठीक सेमिति मल एवं चंदन मध्य अछंती बोली हाँ रे मलय हेले बड़ भाई मलय मु तुमको गोटे कथा कहवाक चाहे हेले प्रथमे आज मते कथा न दे मु कहबिनी अरे मलय बड़ भाई ए चंदन को पुणी कथा दबा को पड़िबो मलय जहाँ कहब निश्चय चंदन मानिब बड़ कहीं भाई मलयर बड़ भाईटा चंदन ना बड़ भाई हाँ रे मलय समय एबे बदली जाइछि कहीं एबे तो मो भाई बड़ हो जाइछि एबे जदि आकाशर चांद भी कहे आनिबा पई बाध्य आनी परिबा तो अरे मलय बड़ भाई समय सीना बदली जाइछि हेले संपर्क तो बदली ना हाँ बड़ भाई अरे मलय बड़ भाई तू जदि चाहबू निश्चय आकाशर तारा हेले भी जह्न हेले भी आणिकी देबी हेले बड़ भाई तेरे शुण मु कौन चाहूँगी कौन जितेबले मुझे निघंच कानन को तुमको खोजा गली बड़ भाई हाँ रे मलय से समय मत अत्यंत शोष है मु चलीगली एक झरणा कूल झरणा मध्य देखा हुए एक सुंदर युवती को जहाँ को मु मने मने भल पाई बसिली तापरे मो प्रेम परिप्रकाश कलापर से मते भल पाई बसिली आम दुहे चाहूँ प्रेम बह करने अरे मलय बड़ भाई तू मत जिते खोजा जाइलु से रत्नगिरी कानन को से समय गोटे सुंदर युवती सहित साक्षात कलु
ତାକୁ ତୁ ଭଲ ପାଇ ବସିଲୁ ସେ ବି ତତେ ଭଲ ପାଇ ବସିଲା ହଁ ତୁ ଏ କଥା ବି ଦେଇଛ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବା ପାଇଁ ହଁ ବଡ଼ ଭାଇ ହେଲେ ସେ ଯୁବତୀଟା କିଏ ସେ କୋଉ ରାଜ୍ୟର କ'ଣ ଦେଇପାରିବୁ ତାର ସର୍ବ ପରିଚୟ ପରିଚୟ ଶୁଣିବ ହଁ ତେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣ ବଡ଼ ଭାଇ ଠିକ ଅଛି ରେ ମଳୟ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ ହେଉଛି ମଣିପୁର ତାଙ୍କ ପିତାଙ୍କ ନାମ ବିକ୍ରମକେଶରୀ ତାଙ୍କ ମାତାଙ୍କ ନାମ ସୁକାନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କ ନାମ କ'ଣ ଜାଣିଛ ବଡ଼ ଭାଇ କ'ଣ ତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି କହିବି ବଡ଼ ଭାଇ ହଁ ରେ ମଳୟ ତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ତୁଳସୀ ବଡ଼ ଭାଇ ମଳୟ ଯେମିତି ବିଜୁଳି ଘଡ଼ଘଡ଼ି ମାରିଲେ ଛୋଟ ଛୋଟ କୁନି କୁନି ଛୁଆମାନେ ଚମକି ପଡ଼ନ୍ତି ଯେମିତି ନାଁଟା କହିଦେଲି ତୁଳସୀ ତମେ ଚମକି ପଡ଼ିଲ କାହିଁକି ବଡ଼ ଭାଇ ଆରେ ମଳୟ এই তুলসী নাটা কোটি শুনিলা পরি লাগিলা রে ତମେ କ'ଣ ତୁଳସୀକୁ ଜାଣିଛ ନାଇଁ ରେ ଭାଇ ତମେ କ'ଣ ତୁଳସୀକୁ ଚିହ୍ନିଛ ନାଇଁ ତାହେଲେ କାହିଁକି ଚମକି ପଡ଼ୁଛ ମୁଁ ତୁଳସୀ କିଏ ଜାଣିନି କି କୋଉଠି ଦେଖିନି ହେଲେ ଏ ନାଟା କୋଉଠି ନା କୋଉଠି ଶୁଣିଲା ପରି ଲାଗିଲା ହେଲେ ବଡ଼ ଭାଇ ମୁଁ ତ ସବୁ ପରିଚୟ ଦେଇସାରିଛି ଏବେ ତମେ ଯଦି ମୋତେ ମନା କରିଦେବ କାହିଁକି ନା ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଏଇଟା এই ପ୍ରେମକୁ ଯଦି ମୁଁ ପ୍ରାପ୍ତ କରି ନପାରେ ତାହେଲେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ବଡ଼ ଭାଇ ମଳୟ ବଡ଼ ଭାଇ ମଳୟ କାହିଁକି ତୁ ସେମିତି କହୁଛୁ ମୁଁ କହିଛି ନା ସେ ଆକାଶର ଚାନ୍ଦ ହଉ ନା ତାରା ହଉ ନିଶ୍ଚୟ ଆଣିକି ଦେବି ବୋଲି ତାହେଲେ ମୋତେ ବିବାହ କରିଦେବ ହଁ ରେ ମଳୟ ତେବେ କୁହ ବଡ଼ ଭାଇ କେବେ ମୋ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବ ନେଇକି ଯାଉଛ ଆରେ ମଳୟ ଆସନ୍ତାକାଲି ନିଶ୍ଚୟ ତୋ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବ ନେଇକି ଯିବି ସେ ମଣିପୁର ରାଜ୍ୟକୁ ତେବେ ଠିକ୍ ଅଛି ବଡ଼ ଭାଇ ମୁଁ ତେଣେ ଯାଏଁ ମା ରୋଷେଇ କାର୍ଯ୍ୟ କେତେ ଦୂର କଲେଣି ଠିକ ଅଛି ରେ ମଳୟ ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ବଡ଼ ଭାଇ ହଁ ଆସନ୍ତାକାଲି ଯେମିତି ଭୁଲି ନ ଯାଅ हे भगवान ए कौन होची जो दिनठू मु जन्म कली से दिनठू कष्ट पर कष्ट जंत्रणा पर जंत्रणा पाई आसी ए किसी समय पूर्व मो सान मा मते स्नेह प्रेम एमिति दे देले जे मु सतरे सब दुख कष्ट को भूली जाइथिली आ ए किछिटा समय न होणु पुणी मो सान भाई मलटा मो पाई नहीं आसी गोटे दुखर लहरी आमती दुखर लहरी जे ना क्या कही पारि ना क्या जड़े पारि ना मलय को कही पारि ना मो प्रेमिका तुलसी को कही पारि जो दिन ठू ए दुनिया रे जुबराज होगली से दिन ठू से तुलसी को भल पाई बसी आम दुही को भल पाइबा अनेक दिन हो गला दुहे दुही को भल पाई आसी कथा भी देछि 7 जन्मर साथी करी बोली तेणे मो सान भाई मलयाटा कहूँ मो तुलसी को भल पाई बसी से तुलसी होती मो प्रथम प्रेम से प्रथम प्रेम को जदि मन पाइबी निश्चय मु विष खाई प्राण को विसर्जन करदेवी बोली कहूँ आदि मो सान भाई मलयटा विष खाई आत्महत्या कर दिए ए राज्यर लोक कहे देख सूर्य प्रतापर बड़ पुओ चंदन ए राज्य शासन पाई ता सान भाई मलय को मर्डर करदेला ना कही पारिबे मो प्रेम कहानी ना कही पारिबी मो सान भाईर कथा हेले मु कल करी तेणे कथा देछि से मणिपुर राज्य को से तुलसी पाखक विवाह बंधन नहीं जीवाई हेले केमिति जीवी अनेक दिन धरी से तुलसी को भल पाई बसी केमिति केमिति निज प्रेमिका को हाथ मागी मो सान भाई हाथ में छंदी देवी निश्चय से मणिपुर राज्य को जाई से तुलसी पाखक जाई जदि विवाह प्रस्ताव पकईबी निश्चय मो ऊपर रागिबे हेले कौन करी मो भाईर सुख देखा जाई
आखि लुह को छाती में चापी रखी मत सही देवाक पड़ो हेले मु तो तुलसी को कथा देथिनी मार श्राद्ध सरीला परे निश्चय फेरी आसबि आ तुम हाथ में कंकण मथार सिंदूर दे आम घर को बहु कर ए प्रिया मो भल पाइबार कोटी उणा रहीगला जे मत भूली जाई मो सान भाई मलय को भल पाइबा मत भल पाइबाटा जदि कोठी उणा रहीगला मत कही चाहत जे ए चंदन मु तुमको भल पाई पारिबिनी बोली एटा भल होता प्रिया कहीं मो सान भाई को भल पाई मत भूलीगल प्रिया मत भूलीगल एटा कौन मो भल पाइबार प्रतारणा एठी आउ भाभी लाभ कौन जहाँ घटी जमीती भी से मणिपुर राज्य को जावाक पड़ो तेणु चली जाए से तुलसी पाखक आज ना मु बहुत सुंदर देखा जाउची कहीं ना एते दिन परी मो प्रिय चंदना मते देखा करे बासबी मुई कहछु मुरे किछि समय अपेक्षा करे एप्रिया तुलसी एप्रिया प्रिया हाँ प्रिया तुम आसी जाइछ हाँ प्रिया मु आसी जाइछि सतरे ही प्रिया हाँ प्रिया जानिछ कौन आज ना
ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। କାହିଁକି ପ୍ରିୟା? କାହିଁକି ନା ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ସ୍ୱପ୍ନ ସତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏ ପ୍ରିୟା ହଁ କୋଉ ସ୍ୱପ୍ନ ସତ ହେବାକୁ ଯାଉଛି? ପ୍ରିୟ ସେ କଥା ଶୁଣିବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ତମେ କୁହ ତମ ମୁହଁ ଏମିତି କାହିଁକି ଶୁଖି ଯାଇଛି? ଏ ପ୍ରିୟା ମୋ ମୁହଁ କାହିଁକି ଶୁଖି ଯାଇଛି ହଁ ଏଇଟା କ'ଣ ଜାଣିବା ନିହାତି ଦରକାର। ହଁ ମୋ ମୁହଁ କାହିଁକି ଶୁଖି ଯାଇଛି ଏଇଟା ଯଦି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ମୋତେ କଥା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ହେଲା ବାବା ମୁଁ ତମକୁ କଥା ଦଉଛି ତମେ ଯୋଉଟା କହିବ ମୁଁ ସେଇଟା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି। ଠିକ୍ ଅଛି ମୁଁ ଯୋଉଟା କହିବି ସେଇଟା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ ହେଲେ ପ୍ରିୟା ମୋ ମୁହଁ କାହିଁକି ଶୁଖି ଯାଇଛି ତମେ ଜାଣିପାରୁନ? ନା ଏ ପ୍ରିୟା ମୁଁ ପରା ସେଦିନ ତୁମକୁ କଥା ଦେଇଥିଲି ମୋ ମାଆର ଶ୍ରାଦ୍ଧ ସରିଲା ପରେ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି ଆଉ ତୁମ ହାତରେ କଙ୍କଣ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ଆମ ଘରକୁ ବୋହୂ କରି ନେଇଯିବି ବୋଲି। ଏଇଟା ସତ ନା ପ୍ରିୟା? ହଁ ହଁ ପ୍ରିୟା ମୋ ମାଆର ଶ୍ରାଦ୍ଧ ସରିଯାଇଛି ଏଇଟା ସତ। ମୁଁ ତୁମ ପାଖକୁ ଫେରି ଆସିଛି ଏଇଟା ବି ସତ। ଆଉ ଏଇଟା ବି ସତ ଯେ ତୁମ ହାତରେ କଙ୍କଣ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ଆମ ଘରକୁ ବୋହୂ ହୋଇଯିବ। ହେଲେ ପ୍ରିୟା ମୋ ପାଇଁ ନୁହଁ ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟ ପାଇଁ। ହେ ପ୍ରିୟା ହଁ ପ୍ରିୟା ଆରେ ତମେ ଏ କ'ଣ କହୁଛ? ହଁ ପ୍ରିୟା ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସତ କହୁଛି ତମେ କ'ଣ ବୁଝିପାରୁନ? ନା ତମେ କ'ଣ କହୁଛ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଏ ପ୍ରିୟା ମନେ ପକାଅ ସେଇ ରତ୍ନଗିରି କାନନର କଥା। ଯେଉଁ ସମୟରେ ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦେବି ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଲି ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟ ମୋତେ ଖୋଜିବାକୁ ଯାଇଥିଲା ଆଉ ସେହି ସମୟରେ ତୁମ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିଥିଲା ନା? ହଁ ଆଉ ଏଇଟା ବି ସତ ଯେ ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଥିଲା ନା? ହଁ ଆଉ ଏଇଟା ବି ସତ ଯେ ତୁମେ ବି ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟକୁ ଭଲ ପାଇ ବସିଥିଲ ନା? ହଁ ପ୍ରିୟା ଆଉ ଏଇଟା ବି ସତ ଯେ ତୁମେ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବା ପାଇଁ ବି କଥା ଦେଇଛ ନା? ଆରେ ସତ କଥା ତମକୁ ଜଣା ହିଁ ନାହିଁ। ସତ କଥା ନ ଜାଣି ତମ ମନକୁ ଯାହା ତାହା କହିଯାଉଛି। ଏ ପ୍ରିୟା ଯାହା ସେଦିନ ତମ ଭାଇଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଦେଖା କରିଥିଲି ସତ ସେ ମତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ଏଇଟା ବି ସତ। ହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇନା। ଆଉ ଜାଣିଛ ସେଦିନ ଯଦି ମୁଁ ତମ ଭାଇଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି କହିନଥାନ୍ତି ତମେ ଆଉ ତମ ଭାଇଙ୍କୁ ପାଇନଥାନ୍ତି। କାହିଁକି ପାଇନଥାନ୍ତି ପ୍ରିୟା? କାହିଁକି ନା ସେ ବିଷ ଖାଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲା। ଏ ପ୍ରିୟା ତୁମକୁ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ଯଦି ମୋ ସାନ ଭାଇ ବିଷ ଖାଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରୁଥିଲା ତୁମେ ପଦେ ତ କହିପାରିଥାନ୍ତ ଯେ ମୁଁ ତୁମ ବଡ଼ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ପ୍ରିୟା ମୋର ଛୋटे ଭୁଲ ପାଇଁ ଏତେ ବଡ଼ ସାହସ ଦିଅ ନା। ଏ ପ୍ରିୟା ମତେ ଛାଡ଼ିକି ଯାଅନା। ଏ ଛୋଟିଆ ଭୁଲ ପାଇଁ ଯେଉଁ ପ୍ରେମିକ ପାଇଁ ଜୀବନ ଦେବା ପାଇଁ ଚାଲି ଯାଇଥିଲ ଆଉ ଯେଉଁ ପ୍ରେମିକକୁ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଦେଇ ଭଲ ପାଇଥିଲ ଏ ଛୋଟିଆ ଭୁଲ ପାଇଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଭୁଲି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ପ୍ରିୟା। ଭୁଲି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ତମକୁ ଭୁଲି ପାରିବିନି। ଆରେ ତମେ ତମ ଭାଇଙ୍କ ଖୁସି ପାଇଁ ମତେ ଆଣିବ। ମୁଁ ଯାଇ ତମ ଭାଇଙ୍କ ସବୁ ସତ କଥା କହିଦେବି। ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇନି ବୋଲି ମୁଁ ତମ ଆଗରେ ହାତ ଏ ପ୍ରିୟା ମତେ ଭାଇକୁ କହି ଲାଭ କ'ଣ? କଥା ତ ଦେଇଛ ମୁଁ ଯାହା କହିବି ମାନିବ। ଆରେ ତମେ ଏମିତି କାହିଁକି ବଦଳି ଯାଉଛ? ନାଇଁ ପ୍ରିୟା ମୁଁ ବଦଳି ଯାଉନି। ତମ ଭୁଲ ରହିଲା ମୋ ଭାଇକୁ ଭଲ ପାଇ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବା ପାଇଁ କଥା ଦେଇଥିବା କଥା। ମୁଁ ଜାଣିଗଲି ତମେ ପ୍ରକୃତରେ ମତେ ଭଲ ହିଁ ପାଇନ। ତମେ ମୋ ହୃଦୟ ସହିତ ଜଣଙ୍କର ଜୀବନ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ମୁଁ ମିଛ କହିଥିଲି। ମୁଁ ଜାଣିଗଲି ପ୍ରକୃତରେ ତମର ହୃଦୟ ହିଁ ନାହିଁ। ତମେ ଗୋଟିଏ ପଥର। ହଁ ପ୍ରିୟା ତମେ ଯଦି କହୁଛ ମୁଁ ଗୋଟିଏ ହୃଦୟହୀନ ମୋ ପାଖରେ ହୃଦୟ ହିଁ ନାହିଁ। ମଣିଷ ତ ନୁହଁ ମୁଁ ଗୋଟିଏ ପଥର ପ୍ରିୟା ପଥର।
ଆଉ ସେଥିପାଇଁ ତ ଏ ପଥର ତୁମକୁ ଭଲ ପାଇବା କୋଉଠି ଦେଇପାରିବ ଯେ ସେଇଥିପାଇଁ ମୋତେ ଭୁଲି ଯାଇ ମୋ ସାନ ଭାଇକୁ ଭଲ ପାଇଛି। ତାହେଲେ ତମର କ'ଣ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି? ହଁ ପ୍ରିୟା, ତେବେ ଠିକ ଅଛି, ମୋର ବି ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଶୁଣିନ। ଆରେ ତମେ ତ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଉଛ। ତମର ଏ ସନ୍ତକ ରଖି ମୁଁ କରିବି କ'ଣ? ଏ ପ୍ରିୟା, ନେଇଯାଅ। ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ତ ସାଇତି ରଖିପାରିଲନି, ହେଲେ ଯେଉଁ ଭଲ ପାଇବାର ସନ୍ତକ ବି ଦେଇଥିଲି ସେଇଟା କ'ଣ ସାଇତି ରଖିପାରିବନି ପ୍ରିୟା? ଯୋଉଟା ତ ମୋ ଜୀବନ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଉଛି। ଏ ଛୋଟିଆ ଉପାୟରେ ମୁଁ କରିବି କ'ଣ? ତୁମ ପାଇଁ ହେଇପାରେ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ଉପହାର। ଆଉ ଏ ଉପହାର ମୋ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ। ତୁମେ ଯଦି ଏ ଉପହାରକୁ ଫେରେଇ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ହେଲେ ପ୍ରିୟା ଯେଉଁ ହୃଦୟରେ ଚନ୍ଦନକୁ ଜାଗା ଦେଇଛ ସେ ହୃଦୟରୁ କ'ଣ କାଢ଼ି ଦେଇପାରିବ ପ୍ରିୟା? ନା, ମୁଁ ଜମାରୁ ପାରିବିନି। ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟା, ତୁମେ ଯଦି ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ସାଇତି ରଖିପାରିଲନି, ମୋ ଭଲ ପାଇବାର ସନ୍ତକକୁ ବି ସାଇତି ରଖିପାରିଲନି, ଦେଇଦିଅ ଏ ସନ୍ତକ ଧରି ଚାଲିଯିବି ମୁଁ ସେଇ ନିଘଞ୍ଚ କାନନକୁ। ଏ ପ୍ରିୟା, ଶେଷ ଥର ପାଇଁ ଗୋଟିଏ ମୋର ଛୋଟିଆ ଅନୁରୋଧ ରକ୍ଷା କରିପାରିବ ପ୍ରିୟା? ପୁଣି କ'ଣ ମାଗି ଯାହା ଥିଲା ତ ସବୁ ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟକୁ କେବେ ବି କହିବନି ଯେ ମୁଁ ତୁମ ବଡ଼ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ ଭଲ ପାଉଥିଲି ବୋଲି। ମୁଁ ପାରିବିନି। ହଁ ପ୍ରିୟା, ଏଇଟା ମୋ ଶେଷ ଦେଖା। ମୁଁ କଥା ଦେଇଥିଲି 7 ଜନ୍ମର ସାଥୀ କରିବି ବୋଲି, ହେଲେ ପ୍ରିୟା এইটা ବି କହିଦେଉଛି ଏଇ ଜନ୍ମ କ'ଣ ଆଉ 7 ଜନ୍ମ ହେଲେ ବି ମୋ ମୁହଁ ଦେଖିବନି ପ୍ରିୟା, ମୋ ମୁହଁ ଦେଖିବନି। ଆଜିଠୁ ଏ ଘର ଦ୍ୱାର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଛି ସେ ନିଘଞ୍ଚ କାନନକୁ। ଯଦି ଏ ସତକକୁ ଦେଖି ମୋ ଭଲ ପାଇବା ମନେ ପଡ଼ିଯାଏ, ସେଇଠି ସେଇ ନିଘଞ୍ଚ କାନନରେ ବିଷ ଗାଇ ପ୍ରାଣକୁ ବିସର୍ଜନ କରିଦେବି, ବିସର୍ଜନ କରିଦେବି। ଦେବ ଦେବ ମହାଦେବ, ମୁଁ ତମକୁ ଛୋଟ ବେଳରେ ପୂଜା କରି ଆସିଥିଲି। ମୁଁ ପୂଜା କରିବାର ଫଳ କ'ଣ ଏହା ଦେଲ? ତେବେ ଠିକ ଅଛି, ସେ ଯେତେବେଳେ ଯାହା କହୁଛି ମୁଁ ତାଙ୍କ କଥାରେ ରାଜି। আরে মলয়
ମଲୟା ମା ତତେ ମୋ କଥାଟି ପଚାରୁଥିଲି ଧନ କି କଥା ମା ତୁ ବହୁତ ଖୁସି ଅଛୁ ଧନ ହଁ ମା ଆରେ ମଲୟା ମା ତୋ ବଡ଼ ଭାଇ ଚନ୍ଦନ ମତେ କହିଲା ହଁ ଯେ ତୁ ନା ତୁଳସୀକୁ ଭଲ ପାଉଛୁ ହଁ ମା ଯାହା ଶୁଣିଛନ୍ତି ସବୁ ସତ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଧନ ତୁଳସୀ ସହିତ ବିବାହ କରିଦେବି ରେ ଧନ ଠିକ ଅଛି ମା ଆଲୋ ଏ ସହଚରୀ ମାନେ ନେଇ ଆସ ମୋ କୁଲବଧୂ ତୁଳସୀକୁ ତୁଳସୀ ମା ହଁ ମା ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମୁଁ ବିବାହ କରିଦେଉଛି ରେ ମା ତେବେ ଠିକ ଅଛି ମା ଏ ମଲୟା ମା କଣ ହୋଇଛି ରେ ଧନ ଦରକାର ନାହିଁ ମା ବାହାଘର ମତେ ଦରକାର ନାହିଁ କାହିଁକି ଯୋଉ ବାହାଘରରେ ଯଦି ମୋ ପରିବାର ଖୁସି ନାହିଁ ତାହେଲେ ମୁଁ କାହିଁକି ବାହା ହେବି ବାହାଘର ଗୋଟେ ଖେଳ ଘର ନୁହଁ ମା ମୋ ପରିବାର ସମସ୍ତଙ୍କ ମତ ନେଇ ମୁଁ ବାହା ହେବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ହେଲେ ମୋ ବାହାଘରରେ ଯଦି କାହାର ମନ ଦୁଃଖ ହେଉଛି ତାହେଲେ ମୁଁ କାହିଁକି ବାହା ହେବି ମା କାହିଁକି ବାହା ହେବି ଏ ମଲୟା ମା ତୋ ପାଖରେ ତୋ ମା ତ ଅଛି ରେ ଧନ ହେଲେ ମୁଁ ମୋ ଜୀବନ ଠାରୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ଏ ଦୁନିଆ ଜାଣିଛି ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କୁ ହଁ ରେ ଧନ ହେଲେ ଆଜି ମୋ ତୋ ବଡ଼ ବାହାଘର ଭାଇ ଦିନରେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ କାହିଁକି ଉପସ୍ଥିତ ନାହାନ୍ତି ମା ସତ କହୁଛୁ ରେ ଧନ ହେଲେ ତମେ କ'ଣ ଜାଣିନ ମୋ ବଡ଼ ଭାଇ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ନା ରେ ଧନ ଜାଣିନି ଜାଣିନ ହେ ନୃସିଂହଗଡ଼ବାସୀ କୁହ ମତେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଅଛନ୍ତି କୋଉଠି କୋଉଠି ଗଲେ ମୁଁ ପାଇବି ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କୁ ଆରେ କିଏ ତ କୁହ ମତେ ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କୁ କୋଉଠି ପାଇବି ଆରେ କିଏ ଜାଣିଛ ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ଜାଣିଛ ହଁ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଆରେ ସତ କଥା ତମକୁ ଜଣାଏ ନାହିଁ ସତ କଥା ହଁ କି ସତ କଥା ତମ ବଡ଼ ଭାଇ ହଉଛନ୍ତି ମୋ ପ୍ରେମ ଏ କେମିତି ସମ୍ଭବ ତମେ ତ ମୋତେ ଭଲ ପାଇଥିଲ ନା ନା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏନା ତାହେଲେ ମୁଁ ତମ ଜୀବନ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ମିଛ କହିଥିଲି ତମ କଥା ସେଦିନ ମୁଁ ବାରବାର ବୁଝିଲି ହେଲେ ତମେ ମୋ କଥା ଶୁଣିଲନି ହେଲେ ମୁଁ କ'ଣ ଜାଣିଥିଲି ଗୋଟେ ଝିଅ ମନା କରିଦେବା ମାନେ ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଉଥିବ ବୋଲି ଛାଡ଼ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ତ ପ୍ରେମ ନାହିଁ ମୁଁ ଯେତେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ମୁଣ୍ଡ ପିଟିଲେ କ'ଣ ହବ ମୁଁ ହିଁ ଭଲ ପାଇ ଭୁଲ କଲି ମୁଁ ଯଦି ଭଲ ପାଇ ଭୁଲ କରିଛି ଆଉ ତମ ଦୁହିଁଙ୍କ ପାଖରେ ପାଚେରୀ ଠିଆ ହେଇଛି ମୁଁ ହିଁ ତମକୁ କଥା ଦେଉଛି ତମ ଦୁହିଁକୁ ଏକାଠି କରିବା ଦାୟିତ୍ୱ ମୁଁ ନେଉଛି ହେଲେ କୁହ ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ମୁଁ କୋଉଠି ପାଇବି ତମ ବଡ଼ ଭାଇ ଯାଇଛନ୍ତି ସେ ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ କାହିଁକି ଯାଇଛନ୍ତି ହୁଏତ ସେ ଫେରି କାହିଁକି ଫେରିବେନି ସେ ବିଷ ଖାଇ ନା ନା ହଁ ମା ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ କେବେ ବି ତାହା ହେବାକୁ ଦେବିନି ଏ ମା ତମେ ଏଠି ଅପେକ୍ଷା କର ମା ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ଯେମିତି ହେଲେ ନେଇକି ଆସୁଛି ମା ତେବେ ଯାରେ ଧନ ତୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ନେଇକି ଆସିବୁ ଠିକ ଅଛି ମା ତେବେ ଯା हे ठाकुरे आज मो सान भाई मलयर बाहाघर
ମୁଁ ତୁମକୁ ଏତିକି ମାଗୁଛି ମୋ ସାନ ଭାଇ ମଳୟର ବାହାଘର ଖୁସିରେ ଖୁସିରେ ହେଇଯାଉ। ଠାକୁରେ ଏ ଦୁନିଆରେ ଆଉ କିଏ ଅଛି ଯେ ମୁଁ କାହା ପାଇଁ ମାଗିବି? ମୁଁ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଯଦି ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି ଭୁଲ ହୋଇଥାଏ ଠାକୁରେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବେ। କାହିଁକି ନା ଯାହାକୁ ନେଇ ମୁଁ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି, ଅନେକ ଦିନ ଧରି ଭଲ ପାଇ ବସିଥିଲି, ତାକୁ ଭୁଲିବାକୁ ଯାଇ ଭୁଲି ପାରୁନି। ହେଲେ ଠାକୁରେ ତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲିବାକୁ ଯାଇ ମୁଁ ଗୋଟିଏ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଏ ନିଘଞ୍ଚ ଅରଣ୍ୟରେ ବିଷ ଖାଇ ପ୍ରାଣକୁ ବିସର୍ଜନ କରିଦେବି। ଯଦି ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି ଭୁଲ ହୋଇଥାଏ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବି ଠାକୁରେ। କାହିଁକି ନା ଛୋ ପ୍ରେମିକାକୁ ଭୁଲିବାକୁ ଚାହୁଁଛି, ଭୁଲି ପାରୁନି। ମୁଁ ଖୋଜୁଅଛି ମୋ ସାଥୀକୁ, ମୁଁ ଖୋଜୁଅଛି ମୋ ସାଥୀକୁ, ବିଷ ଖାଇ ମରିବି ସିନା। ତୁମ ବିନା ଲୋ ସାଥୀ ପ୍ରାଣ ବଞ୍ଚେନା, ତୁମ ବିନା ଲୋ ସାଥୀ ପ୍ରାଣ ବଞ୍ଚେନା। কথা ଦେଇଥିଲି ପ୍ରିୟା ଆସିବି ବୋଲି, ଆସିଲା ବେଳକୁ ସତେ ଦେଇଛ ଠକି। କଥା ଦେଇଥିଲି ପ୍ରିୟା ଆସିବି ବୋଲି, ଆସିଲା ବେଳକୁ ସତେ ଦେଇଛ ଠକି। दिया देखा आस पिया मु खोजुअछि मो साथी को, मु खोजुअछि मो साथी को, विष खाई मरिबि सिना। तुम बिना लो साथी प्राण बंचना, तुम बिना लो साथी प्राण बंचना। निष्पत्ति नहीं ए निघंच कानन विष खाई प्राण को विसर्जन करदेवी बोली। हेले तेरे तुलसी जदि मो सान भाई मलय को कही दियंते निश्चय मो मलय खोजबाक आसब। तेणुक समय नष्ट न कर विष खाई प्राण को विसर्जन करदे। बड़ भाई मलय तुम विष खाऊच बड़ भाई? अरे मलय बड़ भाई आज पर तो बाहाघर बाहाविधि चली एठाकू चली आसिलु कहीं? से प्रश्नर उत्तर पाइबा पूर्व बड़ भाई तमें मत उत्तर दियो जे को बड़ भाई ता सान भाई बाहाघर दिन विष पी थाए? नाई रे मलय तू भूल बुझुछु। तू तो जानिछु जन्म कलाठू मो माँ को देखिनी आउ छुआटी दिन केते कष्ट जंत्रणा रे मु बंची से छुआ दिन कथा मो मार कथा मन पड़ जाऊ मु घर द्वार छाड़ी चली आसी निघंच कानन विष खाई प्राण को विसर्जन करदेव ए सब संपूर्ण भाव में मिछ कहूच बड़ भाई मिछ कहूच तमें। ए मलय बड़ भाई मो कथा जदि मिछ आ कोटा सत सत होची एया जे तमे तुलसी को भल पाऊ। तुलसी होची तमरो प्रथम प्रेमिका
तुलसी आउ तमे दुहे दुहंकु परस्पर को प्रेम कर ए मलय बड़ भाई किए कहला जे मु तुलसी को भल पाउछि बोली एटा संपूर्ण मिछ मलय संपूर्ण मिछ दिने मु छोट थिबा समय तमे कहिथिल सान भाई माँ दुख कष्ट दौनी हेले परिशेष सत जना पड़ीथिला ना बड़ भाई हेले सत को जेते ढांकिले मध्य केबे ढांकी होई ना बड़ भाई मु ही भूल करिछि बड़ भाई भल पाई तम प्रेम तमे फेरेई नियो और निज राज्य को चल फेरी जीवा अरे मलय तुलसी निजे कहचंती तमे भल पाओ बोली दुहे दुहंकु अरे मलय आमे दुहे दुहिं को अनेक दिन धरी भल पाइछु आउ तू जते बेले कहलु आमे दुहे दुहिं को भल पाइछु आउ विवाह बंधन रे बांधी हेबा पाई कथा देछु बोली सही दिनठू आम दुहिं को भल पाइबा मछिए पाचिरे छिड़ा हेछि आउ एथि पाइछि निज प्रेमिका को केमिति निज भाई बो हिसाब रे देखि पारिबी सेति पई मुझे निखंच कानर को चली आसी प्राण को विसर्जन करदेवा पाइले मलय भाउज सीना गोटे झील पिला कही पारे तमे तो कही दे पारि ए भाई मलय तू जहाँ को भल पाउचु से हूँ तो भाउज तमे कहीं कहलनी बड़ भाई ए मलय बड़ भाई जदि से दिन कही तू मन न करी तो मन रे बेसी कष्ट होता से कष्ट चंदन देखी पारिबनी बोली निजे पछे आखिल छाती चापी रखे सब सही जीवी हेले मो सान भाई मलय को कष्ट देविनी बोली कही पारि बड़ भाई सब कथा भूली जाओ चल फेरी जा निज राज्य को निज प्रेमिका को तुम बाहा कर मलय बड़ भाई निज राज्य को फेरवा कथा आ कहनी कहीं जो समय तो विवाह प्रस्ताव नहीं गली से मणिपुर राज्य को से दिन पर मत तुलसी कहते मु गोटे हृदयहीन मनीष तो नुहरे मु गोटे पत्र बड़ भाई सब भूल मोर बड़ भाई मु तुम चरण तले शरण पशुची बड़ भाई तमे मते क्षमा करी दियो आ मु भी तुलसी को कही जे एही जन्म कड़ा आ 7 जन्म हेले भी ए चंदन मुह देखी बनी ना बड़ भाई केमिति पेरी पेरी मलय क्षमा कर हे भाई पशुची शरण क्षमा कर हे भाई पशुची शरण अज्ञान मुहीन जानी अज्ञान मुहीन जानी करिली प्रेम क्षमा कर हे भाई पशुची शरण क्षमा कर मलय तमे जदि मते क्षमा न करिवो एई तमरी सामने एई तम सान भाई एई विश्व पी मरी जीव मलय अरे मलय बड़ भाई तुलसी एपरी सब कही जाइछंती आ केमिति से मते विवाह करि पारिबे बड़ भाई भाउज बोधे रागी जाई एमिति कही देथिबे सब किछि मु बुझेई देबी चलो बड़ भाई निज गृह को फेरी जीव अरे मलय बड़ भाई तू जदि बुझेबु तुलसी को आ मो अनेक दिन भल पाइबा जदि मो पाखक फेरी आसी मो कहीं बाहर निश्चय बाहर तेरे चलतु बड़ भाई अरे
ମଲୟା ମାଁ ଆଣିଲି କୁ ଧନ ତୋ ବଡ଼ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ। ହଁ ମାଁ ବଡ଼ ଭାଇକୁ ଫେରେ ଆଣିଛି, ହେଲେ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଭାଉଜଙ୍କ ସହିତ ଦ୍ୱିପଦ କଥା ହେବାକୁ ଚାହେଁ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ରେ ଧନ। ଏ ଭାଉଜ ହଁ ତମେ ରାଗି ଯାଇ ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ଯାହା ତାହା କହିଛ ନା, ହଁ ସେଥିପାଇଁ ସେ ଅଭିମାନ କରିଛନ୍ତି, ତେଣୁ ତାଙ୍କୁ ବୁଝେଇ ଦେବ ଲୋ। ହେଲେ ଏ ଭାଉଜ ତମେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ଭାଉଜ, ମୁଁ କେବେ ବି ତମକୁ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଉ ଦେଖିବିନି। ମୁଁ ଭଲ ପାଇ ଭୁଲ କରିଛି ଭାଉଜ, ଆଉ କେବେ ବି ସେଇ ଭୁଲ କରିବିନି। ଆଜିଠୁ ଭାବି ନେବ ଏଇ ମଳୟ ଗୋଟେ ତମର ସାନ ଭାଇ ବୋଲି, କେବେ ବି ଦିଅର ତମକୁ ପ୍ରେମ କରିନଥିଲା ବୋଲି ଭାବିବନି। ତେବେ ଠିକ ଅଛି। ତେବେ ବଡ଼ ଭାଇଙ୍କୁ ଡାକୁଛି, ତମେ ତମ ପ୍ରେମକୁ ସମ୍ଭାଳ। ହଁ ଏ ପ୍ରିୟା ହଁ ପ୍ରିୟା। ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଆଲେ ମୁଁ ଗୋଟେ କିଏ ଯେ ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିପାରିବି? ମୁଁ ଗୋଟିଏ ହୃଦୟହୀନ ମଣିଷ, ମଣିଷ ତ ନୁହଁ, ଗୋଟିଏ ପଥର। ଏ ପଥର ତୁମକୁ କେମିତି କ୍ଷମା କରିପାରିବ? ତମେ ସେମିତି କାହିଁ କହୁଛ? ତୁମେ ପରା ସେଦିନ କହିଥିଲ। କାହିଁକି କହିଥିଲି ତମେ ଜାଣିଛ? କାହିଁକି? କାହିଁକି ନା ତମେ ସେଦିନ ତମ ଭାଇଙ୍କ କଥା କହିଲ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ସେମିତି କହିଲି। ବଡ଼ ଭାଇ ମଳୟ ଭାଉଜକୁ କାହିଁକି ଏତେ ହଇରାଣ କରୁଛ? ଆଲେ ପ୍ରିୟା, ସତରେ ତୁମେ କ'ଣ ଏବେ ବି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ଆଲେ ଏ ହୃଦୟହୀନ ମଣିଷକୁ ପାଖରେ କ'ଣ ଭଲ ପାଇବା ଅଛି ଯେ ତୁମେ ବାହା ହେବ? ହଁ ଆଲେ ମଣିଷ ତ ନୁହଁ, ପଥର। ଏ ପଥର ସହିତ ସୁଖରେ ଘର ସଂସାର କରିପାରିବ ଯେ ତୁମେ ବାହା ହେବାକୁ ଚାହୁଁଛ? ହଁ ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟା, ତୁମେ ଯଦି ଏ ପଥର ସହିତ ବାହା ହୋଇ ସୁଖରେ ଘର ସଂସାର କରିବାକୁ ଚାହୁଁଛ, ନିଶ୍ଚୟ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ଏଇଠି ବାହା ହେଇଯିବି। ଏ ଚନ୍ଦନ ମା ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ତୋ ମା ବିବାହ କରିଦେଉଛି ରେ ଧନ। ଠିକ ଅଛି। ବୁହାଗୁ